बिना अगुआ के शादी नहीं होता है दोस्तों। लड़का तरफ से अगुआ हो या लड़की तरफ से हो, शादी के बाद तो अगुए के पता चलता है क्या हाल दोनों तरफ से होता है उसको। मारल जाला अगुआ, गरियावल जाला अगुआ, मारल जाला अगुआ, गरियावल जाला अगुआ, नवादा के हाईवे पर घसीटल जाला अगुआ, नवादा के हाईवे पर घसीटल जाला अगुआ, मारल जाला अगुआ, गरियावल जाला अगुआ, मारल जाला अगुआ, गरियावल जाला अगुआ, नवादा के हाईवे पर घसीटल जाला।